छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल कति ले आयोजित बोर्ड परीक्षा आज ले शुरू हो गई। आज कक्षा 12वीं के पहला पेपर रहिस अउ बिहनिया बेरा ले ही परीक्षा केंद्र मन म परीक्षार्थी मन के भीड़ देखे ल मिलिस। बिहनिया 9 बजे ले 12:15 बजे तक परीक्षा के समय रखे गए हे। रायपुर के तिल्दा ब्लॉक म कुल 18 परीक्षा केंद्र बनाए गए हे, जिहां परीक्षार्थी मन परीक्षा देवावत हे। शांतिपूर्ण परीक्षा संपन्न कराए बर शिक्षा मंडल कति ले केंद्र प्रभारी मन के नियुक्ति करे गए हे। त उहें परीक्षार्थी मन बर पर्याप्त बैठक व्यवस्था अउ तमाम तरह के सुविधा केंद्र मन म उपलब्ध कराए गए हे। ये सत्र म 12वीं के परीक्षा म शामिल होए बर 3,20,173 छात्र मन पंजीयन कराए हे। पंजीयन के मद्देनजर प्रदेश भर म 2024 परीक्षा केंद्र बनाए गए हे। पाछू बछर के तुलना म ये बछर 12वीं बोर्ड के परीक्षा म परीक्षार्थी मन के संख्या बढ़े हे। त उहें परीक्षा केंद्र मन के नियमित जांच अउ नकल प्रकरण ल रोके बर उड़नदस्ता टीम घलो बनाए गए हे। तमाम तरह के अवांछित गतिविधि ल रोके खातिर केंद्र प्रभारी मन ल अलर्ट मोड म रहे के निर्देश जारी करे गए हे। परीक्षार्थी मन शिक्षा मंडल के हेल्पलाइन नंबर म घलो फोन करके अपन समस्या के समाधान करत हे। आज पहला पर्चा हिंदी के रहिस। ये दौरान परीक्षार्थी मन के चेहरा म मुस्कान झलकत दिखिस। परीक्षार्थी मन बताइन के पहला पेपर बहुत बढ़िया बने हे। अवइया पेपर मन के तैयारी घलो ओमन अच्छा करे के बात कहत दिखिन। गुरुवार के 10वीं के पहला पेपर शुरू हो जाही। परीक्षा केंद्र ले बाहिर निकले परीक्षार्थी मन संग हमर रिपोर्टर चर्चा करिस। देखव ये रिपोर्ट। परीक्षा चालू हो चुके हे। आज 12वीं के पहला पर्चा रहिस हे, कल से 10वीं के पर्चा चालू होही। आज पहला दिन जो परीक्षा केंद्र हे, वहाँ सुबह से ही लइका मन परीक्षा के समय में परीक्षा दे बर परीक्षा केंद्र पहुँचे रहिस हे। क्योंकि लंबा समय अंतराल बाद ये प्रकार के आयोजन, ऑफलाइन परीक्षा आयोजित करे जाथे, तो लइका मन में उत्साह हे, वो हिसाब से परीक्षा के तैयारी भी करे हे। लइका मन आज अभी परीक्षा देवा के निकले, परीक्षा केंद्र से बाहर आए हे अउ कोई आज कहना चाहिए पहला पर्चा रहिस हे, आज हिंदी पर्चा रहिस हे, वही हिसाब से लइका मन के चेहरा में मुस्कान बिखरे हे। फिलहाल लइका मन हमर तीर में हे, ओकर मन से जान के चर्चा करबो कि आज के पहला पेपर कैसे रहिस हे, का बनिस हे। कौन सा पेपर रहिस हे? कैसे बनिस? ठीक बनिस हे जी, मतलब, हमन ह 10वीं में कोरोना काल वजह से मैं पेपर नहीं दिला पाए रहे ना, तो मतलब, एक हिसाब से पढ़ाई होइस हे, वही हिसाब से वो पेपर आइस हे, बहुत अच्छा बनिस हे, मतलब, बहुत अच्छा भी लगा था। आज पेपर पहला पर्चा रहिस हे, हिंदी रहिस, कैसे बनिस, कतेक अच्छा बनिस? बहुत अच्छा बने हे। पहली बार पेपर दिलाए हन तो टाइम के मैनेजमेंट थोड़ा सा गड़बड़ होइस हे, थोड़ा से, पर ठीक बनिस हे पेपर भी। हम लोगन के first time board paper exam हे, और हमन पहली बार दिलाए हन। सुबह से थोड़ा मन में घबराहट रहिस हे कि कैसे करबो, कैसे करबो, पर बैठे के बाद एकदम सुकून जैसे लगिस हे। ऐसे अच्छा नहीं लगिस हे कि हमन कोई अलग से पेपर दिलाए। वही हमन जैसे हमन त्रैमासिक पेपर, अर्धवार्षिक पेपर दिलाते हैं, वैसे ही लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे पेपर दिलाके। हमर बीच में लइका मन जैसे टाइम मैनेजमेंट कैसे निकले? टाइम मैनेजमेंट ठीक हे? कोई प्रश्न छूटे थोड़े, दोनों की छूटे, कोई प्रश्न छूटे? बढ़िया बने? नहीं, ये प्रश्न छूटे। अच्छा, तो हमन के कैसे बने? बहुत अच्छा बनिस हे पेपर, और टाइम मैनेजमेंट भी अच्छा होइस हे, लेकिन पहली बार मैं बोर्ड पेपर दिलाए हूँ, तो थोड़ा सा हिचकिचाहट रहिस, कि कैसे आही पेपर, और फिर से मैं अच्छा था, थोड़ा घबराहट लगत रहिस, लेकिन बहुत अच्छा बनिस हे। लइका मन तो उत्साह दिखबे करत हे, लेकिन अभी बाकी पेपर भी बचे हे। कल से 10वीं के पेपर चालू होने वाला हे। वही हमर परीक्षा केंद्र के बात करन त यहाँ नकल प्रकरण रोके बर उड़नदस्ता के पुख्ता व्यवस्था करे गए। वही बच्चा मन के सुविधा ला ध्यान देखते हुए, परीक्षार्थी मन के संख्या ला ध्यान देखते हुए पर्याप्त बैठक व्यवस्था, पानी व्यवस्था सहित तमाम तरह के बोर्ड परीक्षा लेके जो तैयारी हे वो परीक्षा प्रभारी द्वारा करे गए हे। कैमरा पर्सन सुनील वर्मा के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।